तव्हांखे भलीकार। हाणे सिंध जो सदियुनि पुराणो इशू पाणीअ जो इशू अॼु ॾींहं ताईं पाणी खोट वारी सूरताल सिंध में बरक़रार आहे। सिंधु दरिया जी ताज़ी पोज़ीशन इहा आहे त सिंधु दरिया में कोटड़ी डाउन स्ट्रीम वटि वारी उॾामी रही आहे। उन जे करे न फ़क़ति समुंड लखे एकड़ ज़मीन गिड़काए चुको आहे, आबी जीवत हुजे, ज़मीन फसल इहे सभु तबाह थी रहिया आहिनि। पर उन खां बि वॾो मामिलो हिन वक़्तु इहा पोज़ीशन आहे, सूरताल आहे त मंछर जो ज़हरीलो पाणी बि सिंधु दरिया में छोड़ कयो पियो वञे। उन सां तमामु वॾा ख़तरा लाहिक़ आहिनि। हिन वक़्तु मथी सतह ते जॾहिं जोड़जक कई थी वञे त गॾियल मुफ़ादनि वारी काउंसिल जी अगरि असां सूरताल ते ॻाल्हि ॿोल कयूं था त उन ते पंजाब जा 4 मेंबर, सिंध ऐं बलोचिस्तान जो उते बि हिकु मेंबर रखियो वियो आहे। 30% पाणीअ जी खोट जो काथो लॻायो वियो आहे, जॾहिं त इन खां वधीक इम्कान आहिनि त अञा गर्मियूं शुरू ई न थियूं आहिनि त पाणीअ जी इहा सूरताल आहे त सिंधु दरिया में डाउन स्ट्रीम मुकमल तौर ते तबाह आहे। अगरि डाउन स्ट्रीम तबाह आहे त आसपास जेके उन जा वाह निकिरनि था उन में पाणी न आहे, उन सां जेकी तबाही ईंदी उहा इंतिहाई ख़तरनाक हूंदी। 1991 जे मुआहिदे ते जेको मुआहिदो कयो वियो, भले उन ते एतिराज़ बि सिंध खे रहिया, पर इन मुआहिदे ते त अगरि असां ॻाल्हि ॿोल कयूं त माहिरनि जेकी उते रिपोर्ट ॾिनी त 8 मिलियन एकड़ फुट पाणी समुंड में हिन वक़्तु छॾण जी ज़रूरत आहे, पर उहो पाणी नथो छॾियो वञे। इन खां अलावा अॼु असीं इन ते बहस मुबाहिसो कंदासीं, ॻाल्हि ॿोल कंदासीं। असां सां हिकु माहिरनि जो पैनल बि मौजूदु आहे त मथी सतह ते जॾहिं मुख़्तलिफ़ केनाल्स ठाहिया था वञनि, इरसा जी जोड़जक ॿिए अंदाज़ में कई थी वञे, उते जेके ज़्यादतियूं थियनि थियूं उन जे करे सिंध हिन वक़्तु पाणी खोट सबबु सख़्तु परेशान आहे। ऐं पुछड़ीअ जा आबादगार अगरि असां ॾिसूं था त उहे बि तमामु वॾा हमेशह परेशान रहिया आहिनि। सॼी सिंध सरापा एहतिजाज पाणी जे हवाले सां रहे थी। गर्मियुनि जी हिन वक़्तु शुरूआति आहे, पर हिन वक़्तु सां ई इहा सूरताल आहे। असीं इन अहम मामले ते ॻाल्हि ॿोल कंदासीं। असांखे जॉइन कयो आहे इरसा जे अॻूणे चेयरमैन सैयद मज़हर अली शाह साहिबु, आपाशी सेक्रेटरी आपाशी खाते जे अॻूणे सेक्रेटरी ख़ालिद हैदर मेमून साहिबु असांखे जॉइन कयो आहे। फिशर फोक फोरम जे अॻुवाण मुस्तफ़ा मीराणी जॉइन कयो आहे। चीफ इंजीनियर कोटड़ी बैराज मीर ग़ुलाम अली टालपुर बि उन बि जॉइन कयो आहे। जॾहिं त अला ॾिनो मल्हा मोहाणो आहे, उन बि असांखे जॉइन कयो आहे। ऐं अज़ीम बारी जो KTN न्यूज़ जामशोरे जो डिस्ट्रिक्ट रिपोर्टर, उन बि असांखे जॉइन कयो आहे। ऐं अज़ीम हिन वक़्तु अलमंज़र ते जामशोरे वटि सिंधु दरिया वटि उते मौजूदु बि आहे। इन अहम मामले ते असां एक्सपर्ट्स सां बि ॻाल्हि ॿोल कंदासीं, रिपोर्टर्स सां बि, उतां जे मुतासिर जेके मक़ामी मुहाणा आहिनि उन्हनि सां बि। त सिंधु दरिया जेको आब ऐं ताब सां वहंदो हो, सिंधु दरिया जेको हिन वक़्तु पुलनि सां ऐं ब्रिज सां उन जो पाणी टकराइबो हो, अॼु उते पाणी वारी थी उॾामे, उन सां सिंध खे कहिड़ा हिन वक़्तु नुक़सान आहिनि ऐं केतिरी वॾी तबाही अची सघे थी। तव्हां सभिनी खे सर वेलकम था कयूं। ॻाल्हि ॿोल जी शुरूआति शाह साहिबु तव्हां खां ऐं ख़ालिद हैदर मेमून साहिबु तव्हांजी इजाज़त सां तव्हां सभिनी जी। अज़ीम बारी जो असांजो रिपोर्टर आहे KTN न्यूज़ जो, हिन वक़्तु सिंधु दरिया ते मौजूदु आहे, उन सां ॻाल्हि ॿोल कयूं था त हिन वक़्तु अज़ीम जिथे तव्हां मौजूदु आहियो अलमंज़र ते, सिंधु दरिया में डाउन स्ट्रीम में पाणी हिन वक़्तु केतिरो छोड़ कयो पियो वञे, ऐं इहे जेके तव्हां न्यूज़ ब्रेक कई त मंछर जो पाणी छोड़ कयो थो वञे, इन जी छा सूरताल आहे? ऐं जेकी लेबॉरेटरी आहे मेहरान यूनिवर्सिटीअ जी, उन केमिकल जेकी आहे उन कहिड़ी रिपोर्ट ॾिनी आहे पाणी जे हवाले सां? असलम साईं, वॾी महिरबानी। अहम इशू है सिंध जो। सिंधु दरिया में जो है गुज़रियल केतरे अरसे का पीअण जो पानी तोड़े न पियो छॾियो वञे, जंहिंजे करे लखे एकड़ जेकी आहिनि समुंड ज़मीन गड़काए चुको है। उन खां अलावा ज़रात असांजी तबाह थी रही आहे। हिन वक़्तु असां सिंधु दरिया वटि मौजूदु आहियूं, कोटड़ी डाउन स्ट्रीम वारो इलाइक़ो अल मंज़र। हिन वक़्तु कोटड़ी अप स्ट्रीम में जेको पाणी जेको आहे उहो 4000 क्यूसिक रिकॉर्ड कयो आहे, जॾहिं त डाउन स्ट्रीम में हिन वक़्तु पाणीअ जो क्यूसिक जेको रिकॉर्ड कयो हो उहो ज़हरीलो, जॾहिं त इहो बि इंकशाफ थियो आहे त मंछर जो ज़हरीलो पाणी जेको उहो सिंधु दरिया में छोड़ करण खां पोइ आपाशी खाते तरफ़ां पाणीअ जा सैंपल जेके आहिनि उहे वठी मेहरान यूनिवर्सिटी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजीअ जी इंस्टीट्यूट ऑफ एनवायरमेंट इंजीनियरिंग मैनेजमेंट में जेकी लेबॉरेटरी आहे उन में पाणीअ जी चकास कराई वई। त
TDS 720 जेके लेवल जेकी ॿुधाई पई वञनि, उन्हनि ॿुधायो आहे त ज़हरीलो पाणी जेको आहे उहो केनालनि में जेको उहो छोड़ कयो पियो वञे। जॾहिं त आपाशी खाते जे लाॻापियल अमलदारनि वासा डिप्टी कमिश्नर्स, उन खां अलावा कमिश्नर हैदराबाद खे बि हिकु ख़त लिखी आगाही ॾिनी वई आहे त सिंधु दरिया में जेको आहे पाणी जेको आहे मंछर जो जेको आहे ज़हरीलो छोड़ थियण जे करे उनजी एहतियात कयो वञे, मगर हिन वक़्तु सिंधु दरिया जे डाउन स्ट्रीम में जेको आहे हमेशह मुहाना जेके आहिनि उहे ख़ुशियूं मल्हाईंदा हुआ। सिंधु दरिया में जेको आहे पाणी हूंदो त कारोबार मुहाना जो थींदो। हिन वक़्तु असां सिंधु दरिया जे डाउन स्ट्रीम में मौजूदु आहियूं। उते ॿेड़ियूं जेके आहिनि उहे किनारे ते जेको बीठियूं आहिनि, पाणीअ जे बदिरां वारी पई उॾामे। उन खां अलावा साओ गाह जेको उहो गटरनि जो जेको गंदो पाणी सिंधु दरिया में हिन वक़्तु मौजूदु आहे, उहो जेको आहे साओ पाणी आहे, जंहिंजे करे मुहाननि खां सवाइ आबादकार बि जेके आहिनि उहे सख़्तु परेशान आहिनि। छो त आपाशी खाते जे अमलदारनि सां जॾहिं असांजी ॻाल्हि ॿोल थी, उन्हनि जो चवणु त मंछर ढंढ जो ज़हरीलो पाणी जेको आहे उहे सिंधु दरिया में छोड़ थियण जे करे पाणी जेको उहो ज़हरीलो थी पियो आहे। रोज़ जे बुनियाद ते जेको आहे मेरान यूनिवर्सिटीअ जी एनवायरमेंट डिपार्टमेंट आहे, उन मां जेको आहे पाणीअ जी चकास कराई वेंदी आहे। हिन वक़्तु जेकी TDS जी लेवल जेकी आहे उहा 720 ते जेकी आहे उहा बीठी आहे। आपाशी अमलदारनि बार बार इहे ख़त बि लिखी छॾिया आहिनि, मगर हिन वक़्तु सिंधु दरिया जे डाउन स्ट्रीम में पाणी न हुजण जे करे लखें एकड़ ज़मीन जेके उहो समुंड गड़काए वियो। उन अलावा ज़रात तबाह थी रही आहे। मुहाना जेके आहिनि वीचारा हाणे रोज़गार बदिराए कुझु इलाइक़नि में जेको आहिनि उहे रोज़गार करण विया आहिनि, त कुझु मुहाना जेके आहिनि उहे पिनी जेको आहे पंहिंजे बचनि जो जेको उहो पेट गुज़र करे रहिया आहिनि। हिन वक़्तु जेको आहे इंतिहाई ॾुखो ईंदड़ सूरत हाल आहे। केनालनि में बि जेको आहे उहो पाणी घटि छॾियो पियो वञे। 80 खां मथे जेके आहिनि मुख़्तलिफ़ ॿारड़ा जेके आहिनि उहे मुख़्तलिफ़ बीमारियुनि में जेको ई पाणी वापराइण जे करे बीमार थिया आहिनि, मुख़्तलिफ़ इस्पतालनि में दाख़िल आहिनि। हिन वक़्तु असलम इंतिहाई ॾुखो ईंदड़ सूरत हाल आहे। सिंध में हमेशह पाणी खोट ख़िलाफ़ जा रवासी जेके आहिनि सरापा एहतिजाज आहिनि, मगर हिन वक़्तु आपाशी खाते तरफ़ां अमलदारनि तरफ़ां इहा ख़तरे जी घंटी वॼाए छॾी आहे। लाॻापियल अमलदारनि खे बार बार ख़त बि लिखी छॾिया आहिनि त पाणी जेको आहे सिंधूअ में उहो ज़हरीलो छोड़ कयो पियो वञे। उन अलावा कुझु ॾींहं अॻु चीफ इंजीनियर कोटड़ी बैराज चीफ इंजीनियर सखर खे हिकु ख़त लिखी उनखे चयो त पाणी जेको आहे उहो कोटड़ी बैराज में छॾियो वञे, मगर हिन वक़्तु कोटड़ी बैराज में जेको आहे पाणी न छॾण जे करे मंछर जो ज़हरीलो पाणी जेको उहो सिंधु दरिया में जेको उहो छोड़ थियण जो इंकशाफ थियो आहे। मुख़्तलिफ़ बीमारियुनि जेको आहे उहो कर खयो आहे। कोटड़ी डाउन स्ट्रीम हिन वक़्तु मुकमल जेको उहो सुकल आहे। कॾहिं बि असां ईअं न ॾिठो त सिंधु दरिया जेको बिल्कुलु बादशाह अज़ीम, जॾहिं वहंदो त बिल्कुलु तव्हां सिंधु दरिया ते मौजूदु आहियो। सिंधु दरिया असांखे हिन वक़्तु नज़र अची रहियो आहे, सुकल आहे। सिंधु दरिया जेको मौजुनि में हूंदो हिन वक़्तु वारी उते उॾामी रही आहे। ख़ालिद हैदर मेमन साहब, असांजे KTN न्यूज़ जे रिपोर्टर्स जी तव्हां ॻाल्हि ॿोल ॿुधी रहिया आहियो। हिकु त पाणीअ जी इहा सूरत हाल आहे, मंछर जो ज़हरीलो पाणी। उन खां पोइ जेकी आम माण्हू उतां जो पेट जी बीमारियूं, मासूम ॿारड़ा, इहे मुतासिर, ज़रात मुतासिर, आबी जीवत, इहे सभु मुतासिर थियनि था। 1991 जो मुआदो या उन खां अलावा ॿिया मुआदा, तव्हां सेक्रेटरी आपाशी रहियो। हिन वक़्तु तव्हां छा था सिंधु दरिया जी हिन सूरत हाल जो ज़िम्मेवार कंहिंखे था सम्झो, ऐं हिन वक़्तु पाणी केतिरो हुजणु घुरिजे हा जेको दरिया समुंड में छोड़ थिए हा ऐं उन सां समूरी जेकी तबाही आहे रुकिजी सघे हा? महिरबानी भाउ, अस्सलाम वालेकुम, बिस्मिल्लाह रहमान रहीम। तव्हां अॼु हिकिड़ी ॾुखे वक़्त में हमेशह KTN जेको आहे उहो ॾुखे वक़्त में तमामु पंहिंजो जेको आवाज़ु रखंदो आहे। हाणे हीअ जेको मां तव्हांखे ॿुधायां, दरिया जी जेका हींअर पोज़ीशन आहे सा हिकिड़ी कुदरती नेचुरल आहे, छो जो पाणी दरिया में पाणी घटि आहे, इहा हक़ीक़त आहे। हाणे असांजे तरबेला खे ॾिसूं था, वरी अचूं था हिते सखर ताईं, त तक़रीबन मुंहिंजे नज़र में त 25% खां वधीक 25-40% जे विच में शॉर्टेज आहे, ऐं इहा नेचुरल आहे। पर इन जो मतिलबु इहो न आहे त ईअं आहे, छो जो मां हमेशह हरपुर में तव्हांखे हरपुर में दावो कंदो आहियां त इंडस बेसिन जा 2 राइपेरियन आहिनि, हिकिड़ो अपर राइपेरियन आहे, ॿियो लोअर राइपेरियन। असां सिंध वारा लोअर राइपेरियन, असांखे मथियो बात जेको आहे लोअर राइपेरियन कोन थो सम्झे, पर असां सिंध वारा पंहिंजा जेके असांजी मैनेजमेंट जेका आहे, ऐं सिंध गवर्नमेंट चवां या पंहिंजा चवां वॾा चवां, उहे पाण खे लोअर राइपेरियन कोन था सम्झनि।
हिन शॉर्टेज जे पीरियड में जेको आहे तव्हांखे मथे वञिणो आहे, तव्हां वटि को सेल कोन्हे, तव्हां वटि को माण्हू कोन्हनि, तव्हां वटि का ऑर्गेनाइज़ेशन कान्हे, त हीअ जेका शॉर्टेज आहे इहा सही आहे ग़लति आहे, कुदरती आहे। जेके फिगर्स ऐं फैक्ट्स असांजे साम्हूं आहिनि, इहे जेके डिस्चार्जूं आहिनि, इहे त ॿुधाइनि थियूं त कुदरती आहे। पर मां चवां थो इन में 20-25% ज़रूरु जेको आहे हथ सुरांदो हूंदो। हाणे उहो अच्छा 20-25% पाणी कीअं पंहिंजो कढिजे, ख़ालिद साहब हाणे इहो असां ते आहे। ख़ालिद साहब हिकिड़ो सेकंड मां तव्हांखे इंटरप्ट कंदुमि। हितां जेके असांजा पैनल्स मौजूदु आहे उन मां कंहिंजी फ़ोन जो आवाज़ु डिस्टर्ब करे रहियो आहे, प्लीज़ उन फ़ोन खे बंदि कयो वञे त जीअं असीं इंतिहाई अहम जेकी डिस्कशन आहे उन में हिसो वठी सघूं, सिंधु दरिया जे पाणीअ जो मसइलो आहे उन ते सम्झी बि सघूं, ऐं असांजो हितां पैगाम सूबाई ऐं वफ़ाक़ी सतह ते बि वञे त सिंधु दरिया में छा हिन वक़्तु सूरत हाल आहे। जी ख़ालिद साहब तव्हां कंटिन्यू कजो। जी मुंहिंजा साईं, जी सो असां हाणे रोईंदे रोईंदे तव्हां केटीएम वारी ॻाल्हि हिकिड़ी मुख़्तसिर आहे, जेसि ताईं असां पंहिंजो पाण सुजाग न थींदासीं, शॉर्टेज आहे, कुदरती ॻाल्हियूं आफ़तूं थियनि थियूं, ड्राट हींअर ड्राट में हलूं पिया, लो डिस्चार्ज आहे, ऐं अर्ली ख़राब में ईअं थींदो आहे। पर अर्ली ख़राब में असांजे सिंध गवर्नमेंट जो, असांजे इरिगेशन डिपार्टमेंट जो फ़र्ज़ु आहे त मथे सख़्ती कनि, जेतिरो करे सघनि, जेतिरो हिकिड़ो पाणी जो ढुक जेको आहे उहो वठी हेठि लाहे अचनि, इहा हक़ीक़त में इफिशियंसी आहे। पर ईअं थिए कोन थो। असां ॾिसो, असां हमेशह चवंदा साईं मदर छा आहे, माशाल्लाह साईं तमामु हिकिड़ो वॾी फाइट कई आहे। पंजाब वारा भाउर जेका उनखे भाउर चवां थो, उन्हनि वटि हिकिड़ो वॾो सिस्टम आहे, उन वटि हिकिड़ी वॾी ऑर्गेनाइज़ेशन आहे। हालांकि उन वटि सेक्रेटरी इरिगेशन बि आहे, मिनिस्टर इरिगेशन बि आहे, CM पंजाब बि आहे, ऐं हुनजा ज़मीनदार तमामु सुजाग आहिनि। पर तंहिंजे बावजूदि हुननि वटि हिकिड़ी हिकिड़ी बहितरीनु ऑर्गेनाइज़ेशन आहे, जेके डिपेंड थियूं कनि प्रोफेशनल इरिगेशन पंहिंजी इंजीनियर्स ते, जेके प्रोफेशनल इंजीनियर्स आहिनि, पोइ उहे इन सर्विस बि आहिनि, रिटायर्ड बि आहिनि। हाणे उहो जेको हाणे असांजो मेंबर इर्सा आहे हिकिड़ो, हाणे उहो जेको फाइट थो करे उन फोरम सां, तमामु वॾो फोरम आहे, तमामु वॾो फोरम, मां बि उन तजुर्बा कया आहिनि, असांजी वॾियूं फाइट्स थियूं आहिनि, पर उहो असांखे खटे वेंदा आहिनि इन लाइ की उन्हनि वॾो आवाज़ु आहे, उन वटि वॾो तजुर्बो आहे। नंबर 2, असांजी सिंध गवर्नमेंट जो जेको वाटर डिस्ट्रीब्यूशन सेल आहे, जेको साईं मज़र साहिबु हमेशह एडवाइस कंदो रहंदो आहे, त इहो हिकिड़ो कमज़ोर आहे, कोन्हे, वेचारा असांजा ऑफिसर सुता पिया आहिनि, अचनि कोन था, घर वेठे पघार था कनि। इन लाइ जेको आहे मेंबर इर्सा खे को फीट नथो मिले सिंध जो, इन करे हू जेको आहे सॼो लोड आहे उन मेंबर ते। तो महिरबानी करे सिंध गवर्नमेंट खे खपे, असां लोअर रायपुर न आहियूं, असांखे छा छा करणु घुरिजे, पाणी मथां कीअं करणु, पाणी में चोरी आहे ऐं हिन शॉर्टेज पीरियड में चोरी थियणी आहे ऐं उन खे बचाइणो आहे। बाक़ी सरप्लस पाणी ईंदो उन में चोरी त पोइ थिए थी नथी थिए, को फ़र्क़ु कोन थो पए, पोइ त असां ते इल्ज़ाम आहे त बाबा समुंड पाणी खणी थो वञे। सो तव्हांजी ॻाल्हि त मल्टीपल इशूज़ आहिनि, इंडस डेल्टा जो इशू आहे, असांजे पाणी पीअण जो इशू आहे। अच्छा, वरी जेको तव्हां जेको मंछर वारी ॻाल्हि कई, इहा तमामु ख़तरनाक आहे। रुगो मंछर जो ज़हरीलो पाणी कोन्हे, दरिया जो ख़ुदि हिकिड़ो जेको मंछर वांगुरु हिकिड़ो रूट ठही वियो आहे, उहो बि ड्रेनेज रूट आहे, उन में बि टॉक्सिक जेके आहिनि, जेके इनऑर्गेनिक मटीरियल, इहो सॼो इंडस्ट्रियल जो पाणी सॼो दरिया सिंध में अचे थो, माण्हुनि जो सीवरेज जो पाणी सॼो दरिया सिंध में थो अचे। सो बदकिस्मती असां सुजागी कान्हे ऐं असां आस्ते आस्ते पोइते पिया वञूं ऐं असांजो एग्रीकल्चर आस्ते आस्ते ख़तमु पियो थिए, तक़रीबन ख़तमु थी वियो आहे। तो मां वरी सिंध गवर्नमेंट खे अर्ज़ु कंदुसि त ख़ुदा जे वास्ते पंहिंजे हिन असांजे सिस्टम खे मज़बूत कनि, का रिआयत न कनि, पंहिंजे ऑफिसर ते सख़्ती कनि, उहे ड्यूटी ॾियनि। जेकॾहिं ईअं कंदा ऐं जेको पंहिंजो हिकु विजन ठाहींदा त पोइ त सही आहे, अदरवाइज़ असां रोईंदा रहंदासीं। आख़िरी ॻाल्हि इहा कयां थो, असांजो साहबु उथंदो, हिकु पॉलिटिकल माण्हू आहे, उथियो, साईं जी शॉर्टेज घटि थी वई आहे, हा शॉर्टेज घटि थी आहे, बाबा बयानु ॾियो, उहो सॼी पॉलिटिकल गेम आहे। हाणे इन असांखे इनखे ब्लेम गेमिंग खां ॿाहिरि निकिरणो आहे, असांखे प्रैक्टिकली पाण खे कीअं बचाइणो आहे। असांखे इंडिया जो थ्रेट आहे, असांखे काबुल जो थ्रेट आहे, असांखे मथियनि भाउरनि जो थ्रेट आहे, असांखे पंहिंजो सेल्फ मैनेजमेंट जो थ्रेट आहे, जेका असांजी पंहिंजी मैनेजमेंट आहे। त वीचारो असांजी लोअर गिरोड जेको आहे सो जेको पूरो थी वेंदो। बिल्कुलु मुंहिंजो अर्ज़ु इहो आहे सिंध गवर्नमेंट खे वरी बि त महिरबानी करे पंहिंजा लोअर रायपुरनि जे हिसाब सां पाण खे मंज़ूर कराइनि ऐं पंहिंजा पाणी जेको आहे मथां हिन शॉर्टेज पीरियड में सख़्ती करे मथां खणी अचनि, अदरवाइज़ जेको आहे सो को
ॿियो रस्तो कोन्हे। बिल्कुलु ख़ालिसा तव्हां बिल्कुलु ठीकु था चओ ऐं उन हवाले सां सिंध हुकूमत सां असां राब्ते जी बि कोशिशि कई, सेक्रेटरी आबपाशी, सेक्रेटरी मिनिस्टर, पर हिन वक़्तु CM हाउस में संदन चवणु आहे त इन ई पाणीअ जे हवाले सां इंतिहाई अहम मीटिंग जारी आहे त इन जो को हल जीअं निकिरी सघे। अच्छा शाह साहब, मज़र शाह साहब, पाणीअ ते ॻाल्हि ॿोल मंछर जी सूरत हाल बि तव्हां उन जो ज़हरीलो पाणी ख़ुदि ख़ालिसा चए थो त ख़ुदि ॿियो बि खोड़ सारा जीअं इंडस्ट्रीज़ जो केमिकल जो पाणी आहे, ॿियूं ज़हरीला पाणी जो छोड़ न आहे, पाणी हले नथो, पाणी डाउन स्ट्रीम में बंदि आहे, उनजे करे अॻे ई पाणी ज़हरीलो हुजे थो, उन सां ॿियूं समूरियूं तबाहियूं अचनि थियूं। तव्हां हिन मामले खे हमेशह इन ते बहस कंदा रहिया आहियो, ॻाल्हाईंदा रहिया आहियो। पाणीअ जी जेकी विरासत थिए थी, चोरी कीअं थिए थी, हिन वक़्तु छा पोज़ीशन हुजणु घुरिजे हा ऐं हिन वक़्तु छा पोज़ीशन सिंधूअ जी आहे, तव्हां इन हवाले सां छा चवंदा? अस्सलाम वालेकुम, बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। पहिरियों त असां फैक्ट्स खे ॾिसूं त असुल फैक्ट्स आहिनि छा। रुगो ईअं चवण सां त असां वटि पाणी कोन्हे को, उन सां मसइलो हेॾो हल कोन्हे को। जी, मां हुकूमत खे बि हिते तौर मथां तव्हां वटि सदाईं चवंदो आहियां त कयो था पाणीअ लाइ त पहिरियों फैक्ट्स गॾु कयो। फैक्ट्स जेसि ताईं न हूंदा तेसि ताईं कुझु कोन थींदो। हाणे अॼु जे फैक्ट्स आहिनि त ही सियारो वधी वियो आहे, पाणी हिन वक़्तु घटि आहे ऐं 25% ॿुधाइनि था, पर इहो मुंहिंजे नज़र में त शायदि मए में 50 खां मथे कोटी बराज में हूंदो, ख़ासि करे कोटी बराज। हिन वक़्तु पाणी 35,000 डाउन स्ट्रीम चश्मा छॾनि था, पर उहो जीअं गर्मियूं ईंदियूं त उहो पाणी अञा जेको आहे सो सखर ते 25,000 मस पहुचंदो। सो सखर खे मुंहिंजे ख़्याल में त घटि में घटि 10,000 पाणी हेठि छॾणु घुरिजे कोटी बराज लाइ। छाकाणि कोटी बराज जेको तमामु पेचीदा मसइलो हुन लाइ इहो आहे त हिन सॼे बैराज जे कमाण में काथे मिठो पाणी कोन्हे को, माण्हू उहो पाणी पीअंदा जेको हिन कैनाल जो ऐं नदीअ जो आहे। हाणे सुवाल इहो पैदा थो थिए त जे पाणीअ जो सफ़ाई ऐं पाणीअ जो जेकॾहिं इहे ॾिसजनि त सॼे पाकिस्तान जी गिलगित बलोचिस्तान, कश्मीर, हेॾों KP, पेशावर, सॼो पंजाब, उन्हनि जो सॼो गंद बि अचे थो जॾहिं गुडो ते, उते बि पाणी पीअण जे लाइक़ु मस थिए थो न आहे असूलनि ते। हाणे उन पाणी जेको अॼु पाणी छॾियो वञे थो 7,000 हल कोन्हे को डाउन स्ट्रीम कोटी बराज सखर बैराज जेको कोटीअ ते 4-5,000 आहे। हाणे उन में जेकॾहिं मंछर जो पाणी छॾे वियो त पोइ उहा ज्यादती थींदी। मंछर खे फ़िलहाल न वाहे वञे, मंछर जी लेवल 110 आहे, उहा एॾी वॾी कान्हे, उनखे भली बंदि कयो वञे जेकॾहिं खोलियो वियो आहे त जीअं माण्हू वधीक इन किने पाणीअ खे न पीअनि, ॿियो उन्हनि वटि को सोर्स कोन्हे। बाक़ी रहियो सुवाल त पाणी हाणे घटि आहे ऐं इहो पाणी मां अॻे बि चई चुको आहियां त इहो जून जे 15 खां पोइ असां वटि पाणी ईंदो। बाक़ी इहो पाणी जेको अचे थो इन खे संभालणो आहे ऐं इहो ईअं ई थोरो थोरो करे हलाइणो आहे जीअं असांखे जून खां पहिरियों पाणी कोन ईंदो। छाकाणि जो स्कर्दो जो टेम्परेचर अॼु बि 15 खां घटि आहे ऐं हेठियों 6 जॾहिं इहो 25 खां मथे थींदो हेठियों ऐं 30-35 खां थींदो मथियों, तॾहिं पाणी असां वटि अचणु शुरू थींदो। हा, हीउ थोरो पाणी जेको अॼु आहे 110, उहो इन करे थी वियो आहे जो हिन वक़्तु थोरो मींहुं पियो आहे ऐं उन सां गॾु जेका लो लैंग एरिया जेका आहे उन ते जेका बर्फ़ पई आहे उहा ॻरणु शुरू कई आहे, जेका 10-15 ॾींहं सुठो पाणी ॾींदी असांखे। उन खे बचाए रखनि त जीअं मई में कुझु पाणी गर्मी वधंदी ऐं कुझु पाणी वधाइनि त जीअं माण्हू कम अज़ कम पीअण जो पाणी ख़ासि करे कोटी बराज खे मिलणु खपे। हिते पाणी कोटी बराज में तमामु घणी ज़रूरत आहे। मंछर खे बंदि करणु खपे ऐं बाक़ी रहियो सुवाल जीअं ख़ाल साहिब जो चोरी कई, उहा त हक़ीक़त आहे त मथे जेको पाणी आहे उन पाणी हुन वटि का शॉर्टेज कान्हे। शॉर्टेज असांखे मुंहुं ॾियणो पवंदो, उहा 15 चवंदी या 40 चवंदी या 50 ताईं हली वञे। उनखे कीअं मुंहुं ॾिजे उहो मूंखे यादि थो पए, मां चेयरमैन हुयुसि
2012 में ऐं अहिड़ी सूरत ई इहो सियारो वधी वियो हो, टेम्परेचर न पियो वधे, पोइ उन में असां कोशिशूं कयूंसीं। उन मुंहिंजे ख़्याल में असां 50 कुझु बंदि कराया हुआसीं त जीअं कम अज़ कम कुझु रिलीफ मिले। त सिंध हुकूमत खे उन साल जा ॾिसनि अंग अखर ऐं उन अंदाज़ सां उनखे मुंहुं ॾियनि ऐं उन अंदाज़, छाकाणि त ही पोएं साल वारे खे ॾिसी कमु न आहे करिणो, ही ओड़ा साल ॻोल्हणा आहिनि त कहिड़नि सालनि में अहिड़ी तरह सां पाणी आयो। पाणी असां टेल में आहियूं, असांखे पाणी घटि मिलंदो, पर उनखे मैनेजमेंट करणु ज़रूरी आहे। बिल्कुलु। बाक़ी जीअं ख़ालिद साहब ॻाल्हि कई चोरी या उनजो कीअं आहे, उन लाइ मां अॻे बि थी चुको आहियां ऐं हाणे बि चवंदुसि, जेसि ताईं हिकिड़ो क़ाबिल एतमाद सेल जंहिंजा सीनियर माण्हू जेके कम वारा हुजनि, इहे न हुजनि जो अची हा करे चवनि सॼे सिंध में पाणी आहे ऐं बिल्कुलु सही पियो हले। हिन वक़्तु अलाह जी महिरबानी सां CM साहब तमामु कॉम्पिटेंट आहे ऐं सेक्रेटरी असांजो हिन जे वक़्त जे इंजीनियरनि में सभिनी खां वधीक क़ाबिल ऐं टेक्निकल साउंड आहे। मूंखे उमेद आहे त हू हिनजो वे आउट कढंदो ऐं हू पाण महिनत कंदो। मूंखे हुन लाइ तमामु उमेद आहे, छाकाणि त मां हुनखे पर्सनली सुञाणा। हू तमामु महिनती ऐं टेक्निकल साउंड आहे, त हुनखे ॿाहिरि निकिरणु खपे ऐं कोशिशि करे पाण हले, छाकाणि जो हू अकेलो आहे। ॿिया हुनखे को साथ ॾियण वारो शायदि मूंखे नज़र नथो अचे, छाकाणि जो सभु को पंहिंजे घर सुतो पियो आहे। जॾहिं बि रिवर में वाराबंदी शुरू थींदी आहे त हुननि इंजीनियरनि खे आरामु अची वेंदो आहे, छाकाणि जो वाराबंदी करे हू पाणी पूरो करण जी कोशिशि कंदा आहिनि। पोइ टेलूं सुकल हूंदियूं, माण्हू दाऊं कंदा आहिनि, धरणा हणंदा आहिनि, पर थींदो कुझु कोन्हे को। मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे त धरणनि हणण सां कुझु कोन थींदो, असांखे हिन जो वे आउट कढणो पवंदो। मां आबादगार भाउरनि खे बि इहो अर्ज़ु कंदुसि त हुकूमत सां साथ ॾियनि। जेके वॾा ज़मींदार मथे आहिनि उहे पंहिंजो पाणी कुझु घटि कनि, कुझु ज़मीन घटि आबाद कनि, उहो जून खां पोइ उनखे आबाद कनि ऐं तेल में पाणी कम अज़ कम पीअण लाइ त माण्हुनि खे ॾियणु, छाकाणि जो 8-10 ॾींहंनि खां पोइ शायदि तेलूं काफ़ी सुकल हुजनि ऐं माण्हू दाहूं कनि ऐं उन्हनि खे पाणी न मिले। मां वरी बि चवां थो त पाणी हिन वक़्तु इहो अञा उहा लास्ट साउंड जेका अचणी आहे उहा कान आई आहे। अञा अॼु 3 तारीख़ आहे, ख़रीफ़ जी शुरू थी। इहो ख़रीफ़ 15-20 खां पोइ अखि ॾेखारींदो, जॾहिं गर्मी घणी थींदी ऐं पाणी घटिबो। मंछर खे त बिल्कुलु बंदि करणु खपे ऐं पाणीअ खे वेंदे गुड वटि चेक कनि। मां यकीन सां चवां थो गुड वटि बि शायदि एतिरियूं हुजनि। बिल्कुलु शाह साहब, बिल्कुलु तव्हां ठीकु था चओ। टेल में पुछड़ीअ में तमामु वॾी परेशानी हिन वक़्तु मौजूदु आहे। अच्छा मुस्तफ़ा मीरानी साहब, तव्हां मोहाणनि जा अॻुवान आहियो, फिशर फोक फोरम जा। पाणीअ जी जेकी हमेशह डाउन स्ट्रीम में या सूरताल थिए थी, उनखे तव्हां ॾिसो बि था वेझे खां, केतिरी तबाही अचे थी। गुज़र सफ़र कंदड़ मोहाणो उनखे केतिरी परेशानियुनि खे मुंहुं ॾियणो थो पए, ऐं इहा डाउन स्ट्रीम समूरे जी तबाही खे कीअं था तव्हां ॾिसो? महिरबानी साईं। हाणे ॻाल्हि ईअं आहे त दाऊं त सभई था कनि ऐं ख़बरवार बि सभई आहिनि त इन पाणीअ जे खोट जो ज़िम्मेवार केरु आहे, पर छाकाणि त सभिनी जेको आहे उहे ॻाल्हाईंदे डिॼंदा आहिनि। असुल में ही पाणीअ जी खोट छो थी आहे, इनखे जेकर पस मंज़र में ॾिसंदव त सिंधूअ ते जेको धाड़ो लॻो आहे उहो लॻो आहे डेमनि जे सूरत में। पहिरीं तरबेला ठाहियूं, पोइ मंगला ठाहियूं, पोइ वरी चश्मा ठाहियूं। माना अपस्ट्रीम वारनि एतिरा त सिंधूअ खे कट ॾिना आहिनि जो असां वटि पाणी पहुचंदे पहुचंदे हाणे, पहिरीं त पाण ॻाल्हि कंदा हुआसीं टेल जी त माना डाउन स्ट्रीम कोटली बिराज, पर अॼु सूरत इहा बीठी आहे त सखर डाउन स्ट्रीम जेको आहे उहो बि वञी टेल थियो आहे। त इट मीन्स 2-4-5 सालनि खां पोइ तव्हां ॾिसंदव त इहो पाणी गुडूअ ते ई कोन हूंदो। हाणे उन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जे बावजूदि जॾहिं त इहे डेम जॾहिं ठहिया पिए तॾहिं डैम माफ़िया जी ॻाल्हि ई इहा हुई त बाबा पाणी असीं स्टोर था कयूं, तव्हांजो रबी फसल भलो थींदो, तव्हांजो ख़रीफ़ भलो थींदो, पाणीअ जी खोट न थींदी, असां स्टोर था कयूं। उहे सभई ख़बर न आहे त उहे स्टोर पाणी कंहिंजे लाइ था कनि। असां वटि त तव्हां ॾिसो पिया त हाणे पाणी पीअण जे लाइ जेको आहे सो उहो नथो मिले। त इन सॼी सूरत जो मां सम्झां थो त जाइज़ो वठणु घुरिजे ऐं जेको असांजो ड्यू शेयर आहे उहो बि असांखे कोन थो मिले। हाणे पाण जेकर डाउन स्ट्रीम जी ॻाल्हि था कयूं, इंडस डेल्टा जी ॻाल्हि था कयूं, त हू उन्हनि जो त पहिरियों जेको साईं मुंहिंजे ख़्याल में अॻु में ॻाल्हाए वियो त उन चयो त हू चवंदा त समुंड में पाणी जेको वञे थो इहो ज़ियान आहे।
हाणे जिन माण्हुनि जी नियत इहा हुजे, जिन जी साइकी इहा हुजे, जेके चवनि त डाउन स्ट्रीम कोटड़ी बैराज जेको पाणी वञे थो उहो पाणी ज़्यादा न आहे, कॾहिं कॾहिं त ईअं बि चवंदा आहिनि त सिंधी माण्हू ॾेढरनि लाइ था पाणी घुरनि। हाणे जिन जो असां सां वर्ताव इहो हुजे त उन्हनि सां असीं कहिड़ा मुतालबा कयूं, असीं छा ॻाल्हायूं, पर उनजो सॼो जेको आहे, जेको असां भोगना भोगी आहे, उहा मां सम्झां थो त ज़राअत वारा त बिल्कुलु पंहिंजी जाइ ते आहिनि त असां भोगी आहे, पर भोगियो त सॼो असां माहीगीरनि आहे उनखे, छाकाणि त असांजो डायरेक्ट जेको गुज़र सफ़र जो ज़रियो आहे उहो आहे ई सिंधूअ जे पाणीअ ते। ॿियनि जा त ॿिया बि के ज़रिया थी सघनि था, अंडरग्राउंड पाणी पंजाब वटि इलाही आहे, उहो पंहिंजो इस्तेमालु करे थो। असांजी त जेका आहे माहीगीरी उहा थींदी पाणीअ ते, ऐं उहो पाणी सिंधू ई असांजो आहे, जेको असांजे ढंढनि ॿोरनि खे भरींदो आहे, जेको असांजे इंडस डेल्टा खे ख़ुशहाल रखंदो हो। हाणे असीं त मुकमल तौर ते तबाह थी चुका आहियूं। हाणे त असां में इहा बि कुवत न रही आहे जो असीं खणी को एहतिजाज कयूं, असां खणी को ॿाहिरि निकिरी को वावेला कयूं, हाणे त इहा बि कुवत न रही आहे। पर हाणे इहा ॻाल्हि ॾाढे चढ़ी वई आहे। ॾिसो त घणा हज़ार माना पंहिंजो सिंध असांजी 22 लख एकड़ ज़मीन जेका आहे सा समुंड ॻी वियो आहे। छो ॻी वियो आहे? कारण त इहो ई था ॿुधाइनि त बाबा समुंड जो पाणी नथो वञे, मिठो पाणी नथो वञे समुंड ॾे। ऐं रोज़ानो 80 एकड़ ज़मीन जेका आहे असांजी ज़रई 80 एकड़ ज़रई ज़मीन असांजी समुंड जेको आहे सो ॻीए पियो, को खड़तेल कोन थो निकिरे। त असां सम्झूं था त हींअर तव्हां मूं वटि जेतोणीकि इंटरनेट जी का सहूलियत कोन हुई, हींअर बहाल थी आहे, त अज़ीम खे मूं ॿुधो पे थोरो थोरो त कोटड़ी डाउन स्ट्रीम जी छा हालत आहे, माना अल मंज़र खां हेठि पाणी जा, पर अल मंज़र खां मथे बि कोन्हे। ऐं सदाई मंछुर खे ज़िम्मेवार ठहिराईंदा आहिनि। बाबा इहा त वॾी माना जुठ हूंदी आहे त जॾहिं बि खोट पैदा थींदी आहे त मंछुर जो अनट्रीटेड पाणी जेको आहे, पॉल्यूटेड जेको पाणी आहे, उहो वाफ़र मिक़दार में सिंधूअ में छॾींदा आहिनि। ज़ाहिर आहे उहो सिंधूअ में छॾींदा त उहो पाणी अचे जेॾी महिल कोटड़ीअ पहुचंदो त उनजी हालत एॾी ख़राबु आहे त ज़ाहिर आहे उतां पाणी त हैदराबाद शहर या ॿिया जेके अप स्ट्रीम में शहर अचनि था, इवन माजंद, सन, थाणोट, इहे सभु पाणी खणनि त सिंधूअ मां था न पीअण जो। पीअण जो पाणी त ॿियो आहे ई कोन असां वटि। अहिड़े नमूने सां थी लेफ्ट साइड ते बि जेके शहर आहिनि उहे खणंदा हुजनि। हाणे उहे पाणी जॾहिं इहो पाणी खणंदा त ज़ाहिर आहे उन पाणीअ जा असरात थींदा, बीमारियूं वधंदियूं। ऐं पोइ अॻिते बि हिकिड़ो वॾो केस थी वियो अथव, हैदराबाद में हेतिरा माण्हू मरी विया, पोइ हाई कोर्ट में पटिशनूं वयूं। त माना कंहिंखे का परवाह ई कोन्हे का, जॾहिं इंसानी जाननि जी परवाह कोन्हे का, रोज़गार त पोइ ॿिए नमूने थो अचे। हाणे हिननि खे परवाह न आहे त हैदराबाद जा माण्हू पाणी किथां पीअंदा, जामशोरे जा माण्हू, हेॾी वॾी आबादी आहे, को ॻोठड़ो त कोन्हे हैदराबाद या जामशोरो। या वरी तव्हां हलिया वञो कराचीअ ताईं, तव्हां कराचीअ खे त सिंधूअ मां ई पाणी ॾींदव न। त असांजी बिल्कुलु परवाह कोन्हे, असीं त हुननि जे नज़र में लेखे में बि कोन आहियूं, माई हुननि जे लेखे में ई कोन्हनि खे। पर हाणे पीअण जे पाणीअ जे मसइले ते साईं इहो जेका आहे सा तमामु घणी जिदोजहद जी ज़रूरत आहे, ऐं बिल्कुलु मथे ॻाल्हाइणु खपे। ख़बर न आहे छो नथा मथे ॻाल्हाइनि। हाणे इरसा जेको कमु करे पई, जेको हाणे उनजो चेयरमैन जेको नॉमिनेट कयूं, उहो त पोइ सिंध मां जॾहिं आवाज़ थियो तॾहिं हुनखे उन्हनि हटायो। हुननि जी मर्ज़ी अथनि, जेॾी महिल चाहिनि तेॾी महिल हुन में अमेंडमेंट करे छॾीनि, मर्ज़ी अथनि जेको चेयरमैन रखी छॾीनि। माना सभु कुझु हुननि जे हथ वस आहे। ऐं साईं ॿी ॻाल्हि कई त सेक्रेटरी असांजो इरिगेशन जेको आहे सो साउंड आहे, बिल्कुलु सही साउंड आहे, असांजी ख़ुशीअ जी ॻाल्हि आहे। सीएम साउंड आहे, सुठी ॻाल्हि आहे। पर उहा त असांखे कॾहिं ख़बर पवंदी जॾहिं असांखे पीअण जो पाणी त ॾियनि न। जॾहिं पीअण जो पाणी असांखे न मिले त पोइ असीं कीअं इहा ॻाल्हि मञूं त असांजा साईं साउंड आहिनि। बिल्कुलु सही था चओ, बिल्कुलु सही था चओ। त असुलु ॻाल्हि इहा आहे त पाणी असांजे माण्हूअ खे मिले, असांजी डाउन स्ट्रीम में पाणी मिले, पाणीअ जी खोट ख़तमु थिए, त इहा क़ाबिलियत पोइ मञी बि सघिजे थी ऐं मञिजे उनजी। अच्छा, असां सां गॾु मोहाणो बि अलाह ॾिनो मलाह बि गॾु आहे। अलाह ॾिनो तव्हां हिकु त सिंधु दरिया में कहिड़ी हिन वक़्तु सूरत हाल तव्हां ॾिसो था, ॿियो जेको रोज़गारु आहे मलाह जो, उन ते केतिरो असरु थो पए? अलानो तव्हांखे आवाज़ु अचे थो मुंहिंजो? अलानो मलाह तव्हांखे आवाज़ु अचे थो मुंहिंजो? अलाह नो मलाह डिस्कनेक्ट थी विया आहिनि। जीअं ई राब्तो बहाल थिए त अलाह नो सां असीं ॻाल्हि ॿोल कंदासीं त मोहाणे जी जेको मोहाणो आहे त हिन वक़्तु पोज़ीशन डाउन स्ट्रीम में उन जी कहिड़ी आहे।
अच्छा अज़ीम, तव्हां ॾे था असीं वापसि अचूं त जिथे तव्हां मौजूदु आहियो, हिकु त उन खां जेके ॿिया वाह निकिरनि था, उन वाहनि जी हिन वक़्तु छा पोज़ीशन आहे, जेके सिंधु दरिया मां हैदराबाद लाइ कोटड़ी लाइ वाह था निकिरनि, ऐं ॿियो उन सां गॾोगॾु त जॾहिं डाउन स्ट्रीम में इहा पोज़ीशन बीहे थी त जेके बीमारियूं आहिनि ॿारनि जूं पेट जूं थींदियूं आहिनि अक्सर, उन हवाले सां छा रिपोर्ट आहे? असलम साईं, बिल्कुलु सिंधु दरिया जो जेको कोटड़ी बिराज वारो इलाइक़ो आहे, उन मां 4 केनाल निकिरनि था, जंहिंमें ओल्ड फुलेली, न्यू फुलेली, अकरम वाह ऐं कलरी बगार फीडर। जेको कलरी बगार फीडर उहो जामशोरो, ठठो ऐं कराचीअ जा जेके आहिनि लखे माण्हू जेके आहिनि उहे पाणी जेके आहिनि उहे वापराइनि था। उनखां अलावा आहे कलरी उन ओल्ड फुलेली ऐं न्यू फुलेली, अकरम वाह में जेको हैदराबाद, टडो मोहम्मद खान ऐं ॿिया शहर जेके आहिनि उहे शामिल आहिनि। उन वक़्तु हिन वक़्तु आपाशी खाते तरफ़ां इहो लाॻापियल जेके आहिनि कमिश्नर वासा ऐं डिप्टी कमिश्नरनि खे कुझु ॾींहं अॻु में आगाह करे छॾियो त सिंधु दरिया में जेको आहे हिन वक़्तु पाणी जी खोट हुजण जे करे केनालनि खे जेको उहो प्रॉपर पाणी जेको उहो फराहम न कयो आहे, जंहिंजे करे लखे माण्हू जेके आहिनि कुझु ॾींहंनि में जेको उहो पाणी जेको शदीद खोट थींदी, माण्हू जेके आहिनि उहे सख़्तु परेशान थींदा आहिनि। ज़हरीलो पाणी वापराइण जे करे केतिरियूं जेके आहिनि अस्पतालनि में जेको आहे हिन वक़्तु ॿारड़ा सां गॾु वॾड़ा जेके आहिनि उहे बि एडमिट थियल आहिनि, पेट जूं बीमारियूं आहिनि। सिहत खाते जेके आहिनि उहे अखि न खोली आहे, छो त लाॻापियल ऑफिसरनि खे बार बार आपाशी खाते वारनि ख़त बि लिखिया आहिनि। हिन वक़्तु पाणी जी सूरताल केनालनि में बि जेको आहे इंतिहाई ख़तरनाक आहे। घटि मिक़दार में जेको आहे पाणी ॾिनो पियो वञे, जंहिंजे करे कुझु ॾींहंनि में जेको आहे शदीद पाणीअ जी जेको आहे खोट जेकी पैदा थींदी, जंहिंमां लखे माण्हू जेके आहिनि उहे पाणी वापराइनि था। सिहत खातो जेको आहे हिन वक़्तु घुरी निंड सुतल आहे। अस्पतालूं जेके आहिनि उहे पेट जी तकलीफ़ुनि सबबु जेको उहे भरिजी चुकियूं आहिनि। मगर हिन वक़्तु जेको आहे सिंधुअ जी सूरताल इंतिहाई ॾुखोईंदड़ आहे। केनालनि में बि जेको आहे पाणी घटि मिक़दार में जेको उहो छॾियो पियो वञे। जी बिल्कुलु बिल्कुलु अज़ीम। अच्छा अलाना, तव्हांखे आवाज़ अचे थो मुंहिंजो? अला ॾिनो मला, तव्हांखे आवाज़ अचे थो मुंहिंजो? अला ॾिनो मला, अला ॾिनो मला जो आवाज़ जो शायदि प्रॉब्लम आहे ऐं राब्तो हुन सां मुमकिन न पियो थी सघे। अच्छा अला ॾिनो मला, तव्हांखे आवाज़ अचे थो मुंहिंजो? अच्छा, जेसि ताईं हुनजो राब्तो बहाल थिए, अच्छा ॻाल्हि ॿोल ख़ालिद साहब, पाण तव्हां इहे ॿुधी पिया आहियो, तव्हां ॿिनि ताईं अहम असां सां ॻाल्हि ॿोल कई त जेके पंजाब जा उहे हिन वक़्तु जेकी असांजी पोज़ीशन आहे सिंधु दरिया जी डाउन स्ट्रीम वटि, त छा सिंध हुकूमत खे कहिड़ी सलाह ॾींदव त कहिड़ो मुतालबो रखनि त जीअं पंजाब जा उहे कहिड़ा वाह हिन वक़्तु बंदि थियणु घुरिजनि, कहिड़ो रस्तो निकिरणु घुरिजे त जीअं सिंधु दरिया में पाणी अचे ऐं हीअ जेकी हेॾी वॾी इंसानी तबाही थी रही आहे, ज़रात तबाह थी रहियो आहे, असांजो इंडस डेल्टा समूरो तबाह थी रहियो आहे, इन में का घटिताई अची सघे? अच्छा, मां वरी ॻाल्हि कंदुसि जी त ॾिसो, हिकिड़ा यूनिवर्सल वाटर राइट्स आहिनि, हिकिड़ा कानून आहिनि जेके असांखे मञणा पवंदा त असां हेठि आहियूं, असां लोअर रैपर आहियूं इंडस बेसिन जा। हाणे असांखे जेके मथे सरप्लस पाणी आहे न आहे, कानून इहो थो चवे तव्हां पंहिंजा वाह बंदि करे पाणी हेठि कयो। कानून सिधो इहो थो चवे, जेको लोअर रैपर जो वाटर राइट आहे इहो सिधो इहो थो चवे। हीअ कुदरती हिकिड़ी आफ़त आहे, उन में मथियनि भाउरनि खे पंहिंजी क़ुर्बानी ॾियणी आहे ऐं असांजी सिंध गवर्नमेंट खे उनखे बाक़ाइदे जेको आहे आवाज़ उथारणो आहे त बाबा कुझु टेम्पररी कुझु पंहिंजा जीअं साईं मदर चयो, बिल्कुलु ई पाणी जेको आहे तमामु गंभीर हालत आहे ऐं इन में तव्हां वेही मीटिंगूं करे, इहे सभिनी खे ख़बर आहे, सभिनी खे लेमन खे ख़बर आहे। तव्हां हिकिड़े मुहाणे खां पुछंदा की लोकल माण्हू खां पुछंदा, उनखे ख़बर छा करिणो आहे। करिणो इहो आहे तव्हां मथे वञो, तव्हां उनखे वाह जेके उनजा बंदि करायो, चेक कयो। ॾिसो न ग्राउंड वाटर जेके साईं चयो, ॾाढी सुठी ॻाल्हि कई। हुनजी ग्राउंड वाटर जी वॾी फैसिलिटी आहे, हुन वटि पाणी शार्टेज थी नथी सघे, हुन वटि पाणी पाणी आहे। शार्टेज छो जो असां वटि वाटर गर्मी जे करे इहे आहिनि त तमामु घणा मल्टीपल वाटर इशूज़ जे ईमानदारी थो चवां, असां न हल कया नेक नियती सां सचाई सां न कया त असां तमामु तकलीफ़ में आहियूं। मुंहिंजो अर्ज़ी आहे सिंध गवर्नमेंट खे त मथे जेको आहे बाक़ाइदे पंहिंजो हुनखे या पंहिंजो ॾिसे त किथे किथे गुंजाइश आहे, कहिड़ा कहिड़ा वाह बंदि कराए सघंदा, मतिलबु नथा वाह बंदि कराए सघनि, असां वांगुरु घटि कनि, उहे रोटेशन कनि। ऐं ॿियो हिन ग्राउंड वाटर लाइ
वाटर कार्ड में CCI जी रिकमेंडेशन आहे त पंजाब जेको आहे पंजाब आहे लाइनिंग कराईंदो, CC लाइनिंग कराईंदो। हू नथा कराइनि। हू छो नथा कराइनि? कि हुन वटि जर मिठो आहे, जो वाह हलनि था, दरिया हलनि था, हुनजो जर मिठो थिए थो, हुन वटि जेको तमामु 100% जेको आहे ग्राउंड वाटर जी सहूलियत आहे। सो इहो जेको आवाज़ु जेको आहे इहो प्रॉपर वे में सिंध खे खणणु घुरिबो। जेकॾहिं ईअं न कंदा त ॾाढी तकलीफ़ थींदी। नंबर 2 जेका तव्हांजी ॻाल्हि कयां थो त नंढे पाणीअ में मां पंहिंजी इरिगेशन इंजीनियरनि खे हिकु सीनियर इंजीनियर तव्हां चवां थो, ख़ुदा जे वास्ते घर मां निकिरो। सिंध गवर्नमेंट खां वार्निंग ॾियां थो ते पंहिंजा रेगुलेटर जेके वाह जा बचाइण अथव इहे टुटंदा ई नंढी डिस्चार्ज थियनि। ये तमामु हिसास यानी असांजा रेगुलेटर्स आहिनि, उनजी प्रॉपर रेगुलेशन कनि जेको आहे। ॿियो ॻाल्हि इहा आहे त यार अॼुकल्ह असांजा ॿुधण इंजीनियर थी आया आहिनि, हिकिड़ो कमु कोन था कनि, सची ॻाल्हि आहे। ॿियो हिकिड़ा मॉडल ठाहे वेठा आहिनि, थियोटिकल मॉडल ठाहे वेठा आहिनि। बाबा तव्हां भले थियोटिकल मॉडल ठाहियो, पर इहे कूड़ डिस्चार्जिस थियनि। छो जो वापडा कूड़ी डिस्चार्ज थो ॾे, पंजाब कूड़ी डिस्चार्ज थो ॾे, इरसा उन सां ॿधल आहे, त इहे सभु कूड़ियूं डिस्चार्जूं था ॾियनि। इन करे असांजा इहे मॉडल कामयाबु न आहिनि। सिंध गवर्नमेंट खे खपे अॼु ताईं यार गुडू अप स्ट्रीम में ठीकु आहे, तव्हां गेट कंडीशन असांजी टेक्निकल ॻाल्हियूं आहिनि, तव्हां गेट कंडीशन आहे डिस्चार्ज कयो था त केतिरो पाणी आहे, पर तव्हां अप स्ट्रीम गुडू खां मथे मिठड़ कोट जे विच में जिते असांजो सिंध ऐं पंजाब पाण में गॾिजनि था, जिते ईस्टर्न रिवर विच पाण में मिलनि थियूं, त मुंहिंजो चवणु आहे उते हिकिड़ी तव्हां मेजरमेंट यानी पंहिंजी गेजिंग स्ट्रक्चर ठाहियो। ख़बर त पए मैन्युअली त आहे पाणी केतिरो, रुगो असां पंहिंजो रुगो रोअण में पूरा आहियूं। त मुंहिंजो अर्ज़ु इहो आहे, ॾिसो जॾहिं वाटर यानी तव्हां हिकिड़ी हीअ वार फाइट आहे, हीअ वार फाइट आहे बिटवीन अपर रायपेरियन ऐं लोअर रायपेरियन। इन करे हू असांखां मथे कामयाबु आहिनि। अपर रायपेरियन थी हुन वटि वॾी फौज आहे। ॾिसो मां वरी सवेल ॻाल्हि कई, हुनजो CM बि आहे, हुनजो मिनिस्टर बि आहे, हुनजो सेक्रेटरी बि आहे, पर उहो पॉलिसी मेकर्स आहे। बिल्कुलु असां जेको होली सेक्रेटरी निकिरंदो, भई सेक्रेटरी छो निकिरंदो? सेक्रेटरी पॉलिसी मेकर आहे, हुनखे ऑफिस में वेहणो आहे। बिल्कुलु असां इंजीनियर जेको सेल हुअणु घुरिजे, जेको 24 कलाक कमु करे। तो जेकॾहिं इहो न थींदो त तमामु तकलीफ़ थींदी। बिल्कुलु ख़ालिद साहब, बिल्कुलु तव्हां ठीकु था चओ। जी बिल्कुलु ख़ालिद साहब, तव्हां ठीकु था चओ। अलानो सां असांजो राब्तो बहाल थियो आहे। अलानो तव्हांखे आवाज़ु अचे थो मुंहिंजो? अलानो मला तव्हांखे आवाज़ु अचे थो मुंहिंजो? अच्छा अलानो मला तव्हांखे आवाज़ु अचे थो मुंहिंजो? अलानो सिंधु दरिया ते मौजूदु आहे ऐं उते जो प्रॉब्लम आहे शायदि सिग्नल्स जो। शाह साहब तव्हां ख़ालिद साहब जी बि ॻाल्हि ॿोल ॿुधी रहिया आहियो। हिकु त जेकी ॻाल्हि ॿोल कई थी वञे, मूं तव्हां खां इहो मालूम बि करणु चाहींदुमि, गॾियल मुफ़ादनि वारी काउंसिल जे हवाले सां, इरसा जी जोड़जक जे हवाले सां मुख़्तसरनि, त गॾियल मुफ़ादनि वारी काउंसिल में अगरि सिंध जो पीपल्स पार्टी उते इतिहादी न आहे त पंजाब जा 4 मेंबर्स आहिनि, सिंध बलोचिस्तान जो हिकु आहे, उन सां कहिड़ो फ़र्क़ु रहंदो ऐं इन जोड़जक खे कीअं था तव्हां ॾिसो? जी जी बिल्कुलु मदर शाह साहब। साईं मुंहिंजा इन खां पहिरियों मां अर्ज़ु करे वञा त जीअं साईं फिशर फॉर्म वारे ॻाल्हि कई ऐं ख़ालिद साहब ॻाल्हि कई, बिल्कुलु सही ॻाल्हि कई। ऐं मां इन ॻाल्हि खे शुरू खां वठी चवंदो थो अचां, हुकूमत खे मिनतूं ऐं अर्ज़ु था कयूं वरी बि, त रुगो दाहुन करण सां कुझु कोन थींदो। समुंड असांजी ज़मीनूं खाईयो इन चवण सां कुझु कोन थींदो। असुलु थींदो त मथे बाक़ाइदे वञी उन्हनि खे चइजे बाबा टेलीमेट्री लॻायो, तव्हां केतिरो पाणी खणो था। जेकॾहिं तव्हां पंहिंजे पाणीअ जे शेयर में आहियो त पोइ त असांजो ॾोह कोन्हे, पर तव्हां शेयर को जेकॾहिं 20-25% मथे था खणो त ख़ुदा जे वास्ते उहो असांजो था खणो, उहो न खणो। उन जे लाइ हुकूमत खे, छाकाणि जो मां उते रहियो हुउसि, मूंखे ख़बर आहे त मिनिस्ट्री ऐं इरसा जी ऑफिस उहा असांजे ख़िलाफ़ आहे ऐं उन्हनि उते मथे पंजाब सां गॾु मिली करे उते मथे एवननि में इवन एस्टेब्लिशमेंट में जॾहिं सिंध दाऊं कंदी आहे, जीअं असां दाऊं था कयूं त उते मीटिंग कोठाई वेंदी आहे ऐं उते इहो प्रूव कयो वेंदो आहे त सिंध में न को पाणीअ जेके सही नमूने मैनेज कनि था, पंजाब में बाक़ाइदे साइंटिफिक वे में कनि था, उन्हनि को चोरी कोन था कनि। इन करे हू ग़लति आहिनि ऐं असांजी उते पोज़ीशन तमामु ख़राबु आहे, असांजी ॿुधनि कोन था। मां मिनिस्टर खे, चीफ मिनिस्टर साहिब खे ऐं सेक्रेटरी साहिब अर्ज़ु कंदुसि त हाणे बाक़ाइदे पंहिंजो केस आहे ब्रीफ कनि
सदर खे, प्राइम मिनिस्टर खे, इवन इस्टेब्लिशमेंट खे त असां सां ही ज़्यादतियूं आहिनि। उन लाइ मेन इहा आहे त इर्सा जी असां हिमायत कयूं था, इन करे त को फोरम आहे। बाक़ी इर्सा असांखे को फ़ाइदो न नुक़सान ॾेई रही आहे। इर्सा वारा असांजो पाणी ॿियनि खे विराए ॾेई रहिया आहिनि। टेक्निकली ग्राउंड्स ते उन खे वाइखो करणो पवंदो त कहिड़े नमूने सां हू ईअं कनि था। ऐं उन जो रिज़ल्ट इहा निकिती आहे त इहो ॿियो चेयरमैन जे लाइ नोटिफाई कयो वियो हो। उन जो मेन सबबु इहो ई हो त उते इहो मथे लेवल ते पावर करायो वियो आहे त इर्सा जा मेंबर रुगो पाण में विढ़नि था ऐं हू पंहिंजी पंहिंजी ॻाल्हि कनि था। सच केरु कोन थो ॻाल्हाए। इन करे हिकिड़े अहिड़े माण्हू खे आणियूं जेको अची डंडो खणे ऐं जेके कूड़ ॻाल्हाइनि था, सिंध वारनि जेको सही रिपोर्टिंग नथा कनि, उन्हनि खे असां सिधो कयूं। असुल मक़सदु इहो आहे। त मुंहिंजे चवण जो मक़सदु आहे त असांखे ॿिन्ही पासे हू कटिनि था पिया। तंहिं करे हुकूमत खे बाक़ाइदे हिकिड़ो मज़बूत केस, तव्हां बिल्कुलु ठीकु था चओ शाह साहब, हिकिड़ो मज़बूत केस पेश करण जी ज़रूरत आहे। अलानो मल्ला, तव्हांखे आवाज़ु अचे थो मुंहिंजो? अच्छा नाज़रीन, अलानो मल्ला जो प्रॉब्लम आहे आवाज़ जो। इंतिहाई अहम ॻाल्हि ॿोल तव्हां ॿुधी त इंतिहाई अहम मामलनि ते ॻाल्हि ॿोल थी, पाणीअ जी डिस्कशन, पाणी जी छा सूरत हाल आहे। वॾी महिरबानी ख़ालिद हैदर मेमण साहब, मज़हर अली शाह साहब, तव्हांजी महिरबानी, अज़ीम तव्हांजी महिरबानी, ऐं मुस्तफ़ा मीराणी तव्हांजी सभिनी जी महिरबानी। नाज़रीन, असांजे एक्सपर्ट्स जो चवणु आहे त सिंध हुकूमत, सेक्रेटरी आबपाशी, मिनिस्टर आबपाशी, CM सिंध, उनखे को मज़बूत केस पेश करण जी ज़रूरत आहे सिंध जे तरफ़ां, त जीअं सालनि खां वठी हमेशह सिंध जे पाणीअ जो इशू थिए थो। इर्सा में सिंध खे इंसाफ़ नथो मिले। गॾियल मुफ़ादन वारी काउंसिल में सिंध जो फ़क़ति हिकु मेंबर आहे। उन समूरी सूरत हाल में जॾहिं ग्राउंड रियलिटीज़ तरफ़ असां अचूं था, ज़मीनी हक़ीक़त अॼु इहा आहे त कोटड़ी डाउन स्ट्रीम में वारी उॾामी रही आहे। मंछर जो ज़हरीलो पाणी सिंधू दरिया में छोड़ पियो कयो वञे। उनजे करे इंडस डेल्टा तबाह आहे, ज़रात तबाह आहे। जेको इन डाउन स्ट्रीम में आबादियूं आहिनि उते पेट जूं बीमारियुनि जनम वरितो आहे। इन समूरी सूरत हाल में सलाह एक्सपर्ट्स इहे था ॾियनि सिंध हुकूमत खे त मथी सतह ते जेके अॻ में बि ईअं थियो आहे त जेके वाधू वाह वहनि था पंजाब जा, उन्हनि खे बंदि करायो वञे। त जीअं 1991 जो जेको मुआहिदो आहे उन तहत 8 मिलियन एकड़ फुट पाणी समुंड में हिन वक़्तु छॾिणो आहे। ॿी सूरत में अॼु न ताईं जेकी पोज़ीशन आहे त लखें एकड़ समुंड मथे अची चुको आहे। बदीन जी केटी बंदर, ठट्टो, इन समूरी जेकी ज़मीन आहे उहा तबाह थी रही आहे। इंडस डेल्टा समूरी तबाह थी रही आहे। ऐं कोटड़ी डाउन स्ट्रीम जा जेके माण्हू आहिनि उहे सख़्तु मुतासिर आहिनि। तमामु वॾे इंतिहाई अहम केस पेश करण जी ज़रूरत आहे सिंध खे, त जीअं सिंध जो जेको हक़ु आहे पाणीअ जो हक़ु उनखे मिली सघे। वरी नवनि इशू सां गॾु ॿीहर गॾु हूंदासीं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान असलम हैदर खे ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।